یہ تو رواج ॾिसी रहिया हो रवाज जे सिस्टम थो हले ग़रीबनि जी मदद कान्हे मिस्किननि जी मदद कान्हे हाणे असां वटि ख़ैरातूं बि रवाज ते थी वियूं आहिनि ख़ैरातूं बि रवाज ते कीअं कंहिंजो पीउ मरी वियो या ख़ैरात थो करे बाबे जे ईसाले सवाब जे लाइ फर्स्ट क्लास कार्ड थो छपराए फर्स्ट क्लास कार्ड हाणे कार्ड कंहिंखे ॾींदा कंहिं ग़रीब खे न ॾींदा वॾा पैसे वारा हुजनि वॾा ज़मींदार हुजनि उन्हनि खे कार्ड ॾींदा हाणे उहे ईंदा फर्स्ट क्लास खाधा उन्हनि जे लाइ तयारु थींदा ग़रीब खे सुको छवर बि न मिलंदो हिकिड़ी ॻाल्हि यादि रखो जमानी जो नालो ख़ैरात जी मानी थजो जमानी जो नालो ख़ैरात जी मानी या ख़ैरात जी मानी सरदारनि जो हक़ न आहे भोतारनि जो हक़ न आहे ज़मींदारनि जो हक़ न आहे पैसे वारनि जो हक़ न आहे ख़ैरात जी मानी ग़रीबनि जो हक़ आहे मिस्कीननि जो हक़ आहे यतीमनि जो हक़ आहे बेवहारनि जो हक़ आहे हाँ तो के जेकरे दोस्त पहचाना है यार पहचाना है जुदा उन्हें दावत कर लेकिन खैरात के नाले से बदनाम न कर मदीने जो साईं गरीबन की मदद कंदो हो मिस्किनन की मदद कंदो हो यतीमन की मदद कंदो हो सुनो वाली मारे तवज्जो कर सुनो वाली हिकड़ी मजदूरी की वटे पैसा कमाए जब सामान वठी आयो अमर फातिमा की फरमाई फातिमा हिन मटे हिस्सा कर हिकड़ो सो पचा वो खाओ हिकड़ो सो पको दस्तरखाने ते आयो मुझे मुर्शिद अली वेठो मुझे मुर्शिद हसन मुझे मुर्शिद हुसैन अम्मा फातिमा साण वेठी अञा गिरह ना है भगो दरवाजे ते आवाज आयो कुछ अथर जो मां मिस्कीन हां कुछ कोने खाण जे ला माण्हू मखे ॿुधायो तो सखी जो घर थी अमर फातिमा जनाब अली के फरमायो अली देर न कर ये हिकड़ो सो मिस्कीन के ॾई आ बेनिहारे थे दो सौ पक्को दस्तरखाने थे आयो मुझे मुर्शिद अली वेठो मुझे मुर्शिद हसन मुझे मुर्शिद हुसैन अम्मा फातिमा साण अल्लाह के गिरह ना है भगो दरवाजे ते आवाज आयो कुछ अथर जो यतीम हां कुछ कोन खाण जे लाइ माण्हू मखे ॿुधायो सखी जो घर थी अमर फातिमा जनाब अली के फरमायो अली देर न कर दो सौ तीन के रही आ बेनिहारे थे दो सौ पक्को दस्तरखाने ते आयो मुझे मुर्शिद अली वेठो मुझे मुर्शिद हसन मुझे मुर्शिद हुसैन अम्मा फातिमा साण वेठी अञा के गिरो ना आई बगो दरवाजे ते आवाज आयो कुछ अथर जो मां केदी हां हाणे जान छडिया मस आजाद थियो माण्हू मखे ॿुधायो आ सखी जो घर थी अमर फातिमा जनाब अली के फरमायो अली देर न कर एटरो सो केदी के रही आ या सोने अली जी सखावत आ दावा तो करे महेदरी बंदो आ मां सोने अली जो नौकर हां सोने अली जो नौकर वो आहे जो सोने अली जे नक्श कदम ते हले जरे सोने अली या सखावत कई ना अल्लाह के सोने अली जी सखावत ॾाढी वणी वई अल्लाह से जनाब जिब्रील के मोकिलियो जनाब जिब्रील कुरान खणी आयो बिखरे मोहम्मद अरबी जे खिदमत में अल्लाह छा फरमायो कुरान मुक़द्दस में रब फरमायो वयुतिमून तआम अला हुब्बिही मिस्कीना व यतीमा व असीरा रब तो फरमा मुझा महबूब ओ मदीने जा मीर अली मा अल्लाह के ॾाढो थो वणे मुझा महबूब अली की सखावत क़यामत जे सुबह ताईं कुरान जो हिस्सो थो बणाया मुझा महबूब अली हिकिड़ो सो मुंहिंजे नाले ते मिस्कीन खे ॾेई आयो ॿियो सो यतीम खे ॾेई आयो टे सौ केदी खे ॾेई आयो मुंहिंजा महबूब अली मां अल्लाह खे ॾाढो थो वणे मदीने जो मीर गरीबन मिस्किन यतीमन जो एतरो ख्याल कंदो हो जो ईद जो ॾिहाड़ो आ मुंहिंजो साईं ईद नमाज़ पढ़ण जे लाइ निकितो रस्ते ते यतीम निगर रोई रहियो आहे मुंहिंजो साईं फरमायो बच्चा छो थो रोए बच्चा तो छा थियो आहे अर्ज़ तो करे साईं बाबू कोन्हे अॼु ईद जो ॾिहाड़ो आहे साईं बाबू कोन्हे मूंखे नवां कपिड़ा वठी ॾे हां साईं बाबू कोन्हे जेको मूंखे ईद खां वठी हले हां साईं अमड़ बि कान्हे जेका तड़ कराए हा ख़ुशबू मले हा तोखे ख़बर आहे त मदीने जे साईं उन यतीम बच्चे के पंहिंजनि कुल्हनि ते कयऊं उहे कुल्हा जिन जन्नत जे जवाननि जा सरदार मुंहिंजो मुर्शिद हसन मुंहिंजो मुर्शिद हुसैन सवारी कंदा हा मुंहिंजो साईं
یتیم بچے کے گھر کھڑی آئے سنج فرمائے امر عائشہ کے عائشہ ان کی تڑکر آئے عائشہ ان کے خوشبو مل امر عائشہ ان بچے کے تڑکر آئے امر عائشہ ان بچے کے خوشبو ملی امر عائشہ ان بچے کے نوا کپڑا پاتا وہ یتیم بچوں جو کچھ منٹ اگ میں روئے پیو تو کھلے پیو چھو تو مدینے جو سائیں رو دڑن کے کھلان آئے سنج فرمائے بچہ گھبرائے نہ بچہ پریشان نہ تھی بچہ مایوس نہ تھی بچہ تکھے اگر بابا نہ ہے آج کھاتا تو بابا ماں محمد عربی بچہ تو کہ امر نہ ہے اج کام بودو جی امر مجھے پیاری گھر بھاری حضرت عائشہ صدیقہ یہ مدینے جو امیر ایترو یتیمن جو خیال کندو ہو ایترو مسکینن جو خیال کندو ہو ایترو غریبن جو خیال کندو ہو اے مجھے امر فاطمہ بھی سخاوت کے پے کر اللہ اکبر مجھے سائیں خدمت میں مہمان آئے مجھے سائیں حضرت بلال کے موکلو بلال سکتن جا کڑا کھڑکا ہے کہتا کو کھادے پیتے جو سامان ملے مجھے مہمان کے منی کھا رہا ہے حضرت بلال کڑا کھڑکائیں دی عمر فاطمہ جو دروازے تھی آئیو دروازے کھڑکائیں اندر آوازو آئیو مدکل باپ ممبل باپ یہ دروازے تھی آوازو کیر تو کرے یہ دروازے تو کھڑ تو کیر تو کرے حضرت بلال کیا آنا بلال عمر فاطمہ فرمائے بلال کی آئے ہوا کہ تجھے باب محمد عربی جو مہمان آئے ہوا مجھے سیمہ کے موکلیو سکتی جا کرا کھڑکا ہے کھادے پیتے جو سامان ملائی مجھے مہمان کے مانی کھڑا ہے فاطمہ کڑا کھڑکائیں دے تجھے دروازے تھے آئے ہوا عمر فاطمہ فرمائے بلال سچ تو چاہیں آہے تو کچھ کو نہ پر باب محمد عربی جو مہمان کے خالی کیے موٹایا عمر فاطمہ پنجی پوتی عمر فاطمہ پنجو رہو ہاتھ بلال کے بھتجے پریاں اچھلا رینو بلال برسا یہودی کے دکان تھی کپڑے بھی وٹھنے تھی بلال یہ مجھے پوتی بلال یہ مجھے راہ ان یہودی کے نہیں کرے ان کا پیسہ وٹھی کرے مجھے باب محمد عربی جو مہمان کے مانی کرے یہ سخاوت ہے امتان کے آخر میں یہ عرض کرس جتو بھی تھی سگے پانچو پاڑ کے گناہن کا بچائیو گلتن کا بچائیو لوہن کا بچائیو پانچو پاڑ کے گلا کا بچائیو ساڑ کا بچائیو چگلی کا بچائیو کوڑ کا بچائیو ایک بے جی مدد کیو ایک بے سب تعاون کیو مجھے کو چلو اللہ سے منظور میں مقبول فرمائے وآخر دعوانا ان الحمدللہ رب العالمین